से भैया मन माता रानी, जय माता दी। कहाँ से हो भैया? जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। मैं आप मन के नंद कुमार, बहुत बहुत स्वागत है संगवारी। आज आए हों दुर्ग के गंजपारा मंदिर। जी हाँ संगवारी हो, जबरदस्त दुर्गा रखाए हे। आवो संगवारी हो, आप मन देख सकते हो जबरदस्त लाइट डेकोरेशन होथे और पार्किंग के लेवत हे 10 रुपया। तो आप मन जरूर आ सकते हो, यहाँ पार्किंग की सुविधा है। और ये तरफ बहुत सुघर लाइट डेकोरेशन लगे हे। इति से पैदल यात्री यानी जो डोंगरगढ़ जाथे, वो मन ह पैदल डोंगरगढ़ जावत हे। त आप मन कौन कौन जो गए डोंगरगढ़ गए हो? मैं भी गए हूँ संगवारी, मैं लगातार 2-3 साल गए हूँ, ओकर बाद से अब नहीं गए हूँ। और अब जैसे ट्रेन when से जाए के अगर मन होथे तो वैसे ही चले जाथे। से भैया मन माता रानी, जय माता दी। कहाँ से हो भैया? रायपुर से आत हो पैदल? भैया मन डोंगरगढ़ जाए बर पैदल रायपुर से आवत हवे। संगवारी हो, देख सकते हो पद यात्री माता रानी के, जय माता दी। सब डोंगरगढ़ पैदल जात हे और यहीं से जाथे संगवारी गंजपारा तरफ से, यानी दुर्ग से होते हुए पैदल यात्रा डोंगरगढ़। लगातार मूर्ति ही मूर्ति हे, इधर पूरा राधा कृष्ण, बहुत सारा जानवर के, लेकिन मोला राधा कृष्ण बहुत पसंद है। आप मन ला का का पसंद है तेला जरूर बताहू। यहाँ पास भी बहुत सारा है। तो आवो संगवारी हो, जाथन गंजपारा में जबरदस्त झांकी दिखथे संगवारी हो। ये जगह खड़े हे एक झन भैया, पता नहीं मन कौन है, लेकिन नहीं जानू। तो आवो संगवारी हो, दूर से दिखत हे जबरदस्त मंच, लाइट डेकोरेशन और फुल पब्लिक आए संगवारी। डोंगरगढ़ जवैया मन ला जय माता दी। आप जम्मो झन, माँ बमलेश्वरी आप मन के जम्मो झन की इच्छा पूर्ण करे। और साथ संगवारी हो, आप मन देख सकते हो बाबा भोलेनाथ जी डमरू बजावत हे, ऊपर से झांकी हर हर महादेव। ये तरफ जो है झांकी, जबरदस्त झांकी लगे संगवारी, यानी कि असुर के वध होथे। लक्ष्मी नारायण, ऊपर में बाबा भोलेनाथ पंचमुखी, ये तरफ बाबा भोलेनाथ कुछ विष पियत हे, वो तरफ बाबा भोलेनाथ जी डमरू बजावत हे। माता रानी के जबरदस्त श्रृंगार होए संगवारी हो, साथे साथ भूत प्रेत बाबा भोलेनाथ जी के नंदिया बइला में सवारी होके बारात निकले थी। फिर से आगे आप मन देख सकते हो, नजदीक से दिखावत हो, असुर के वध होए हे, जेकर पीठ में टंगिया गड़े हे। तो संगवारी, छत्तीसगढ़ी में एक मड़वा जेवाए के बेर एक ठो कहावत बोले जाथे कि पर के बेटी, पर के बेटा, और जोड़ दिए भगवान हो, और जेकर बीच में ओकर मुंह में टंगिया परे, ऐसे कुछ कुछ बोले जाथे। तो आधा आधा सुने संगवारी, तो आधा आधा अपन बतावत हूँ। और ये माता रानी के दर्शन करो। जय माँ भवानी, जय माँ दुर्गा। नवरात्रि के पावन पर्व के आप मन ला बहुत बहुत गाड़ा गाड़ा बधाई। गंजपारा दुर्ग, दुर्गा उत्सव समिति, ग्राम दुर्ग के जबरदस्त मूर्ति झांकी के साथ लगे हो। सबसे फ्री है संगवारी, यहाँ कुछ चीज में आप मन ला कुछ नहीं देना है, केवल गाड़ी पार्किंग देना है, जबरदस्त फ्री। और इस जगह देख सकते हो, माने कि भोले बाबा जी के बारात, ब्रह्मा विष्णु महेश और बाबा भोलेनाथ जी साथे साथ देख सकते हो। जबरदस्त आप मन ला दूर से दिखा देथो पूरा नजारा, आप मन पूरा नजारा देख सकते हो। जबरदस्त भीड़ भाड़ भी लगे है। और यहाँ संगवारी हो, यानी 3 दिन कुछ बड़े बड़े कार्यक्रम है। शहनाज अख्तर जी, अनूप शर्मा जी और रंग सरोवर ऐसे करके बतावत रहिसे, या रंग झरोखा हरे ऐसे कुछ बोलिस हे, वो भैया मन बतात रहिसे। ये तरफ आगे जे साइड रोड में संगवारी हो, लइका मन बर खिलौना, खाए पिए के चाइनीज पकौड़ा, ये भाई मन सब मिलत रहिस संगवारी हो, मस्ती चलत रहिस, सब झन यूट्यूबर करके बोलत रहिसे। और ये तरफ पूरा रोड में ही लगथे संगवारी, पूरा मेन रोड है। और सब चीज खाए पिए के, बांसुरी वांसुरी सब चीज मिलथे ये तरफ। और देख सकते हो भैया बांसुरी बेचत हे और सींग लगा है। ओकर साथे साथ ये तरफ मूर्ति उर्ति भी बिकत रहिस संगवारी। ये जो रोड है, गंजपारा से आगे जाए के, यानी पुलगांव चौक तरफ जाए के रास्ता है। ये जगह अच्छा अच्छा मूर्ति देखत रहे संगवारी, मोला तो बहुत ज्यादा राधा कृष्ण पसंद है, तो राधा कृष्ण की जय। और तोता है, बहुत सारा जो है मूर्ति है, जगह खाए पिए के भी दुकान लगे है। अरे जो आवाज आथे जेकर सेती बहुत सारा म्यूट करे हो। आप मन ला कैसे लगी वीडियो तो जरूर बताओ, गंजपारा के दुर्गा कैसे तेला बताओ। जय जोहार, जय छत्तीसगढ़, जय माता।